ଖୋର୍ଦ୍ଧାଗଡ଼ର ବହୁ ପୁରାତନ ମନ୍ଦିର ଶ୍ରୀ ରଘୁନାଥ ଦେବଙ୍କ ପୀଠସ୍ଥଳୀ ଗଡ଼ ଖୋର୍ଦ୍ଧାର ବରୁଣେଇ ପାହାଡ଼ର ପାଦଦେଶରେ ଅବସ୍ଥିତ। ଖୋର୍ଦ୍ଧାଗଡ଼ର ରାଜାଙ୍କ ସମୟରୁ ଏହି ମନ୍ଦିର ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା। ଜିଲ୍ଲାର ପ୍ରସିଦ୍ଧ ରଘୁନାଥ ଦେବଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ବହୁ ଭକ୍ତଙ୍କର ଏଠାରେ ଭିଡ଼ ଜମେ। ପ୍ରତିବର୍ଷ ଏଠାରେ ମହାସମାରୋହରେ ବିଶ୍ୱଶାନ୍ତି ମହାଯଜ୍ଞ ଅନୁଷ୍ଠିତ ହୁଏ। 3 ଦିନ ଧରି ଏହି ଯଜ୍ଞ ଚାଲେ। ଦୂର ଦୂରାନ୍ତରୁ ଭକ୍ତମାନେ ବହୁଳ ପରିମାଣରେ ଯୋଗ ଦିଅନ୍ତି। ଯେହେତୁ ରାମନବମୀ ଦିନ ଏହାର ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ହୁଏ, ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ପ୍ରସାଦ ସେବନର ବ୍ୟବସ୍ଥା ହୋଇଥାଏ। ବହୁ ବିଶିଷ୍ଟ ପ୍ରବଚକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରବଚନ ଦିଆଯାଏ। ଏହାର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଶିବ ମନ୍ଦିର, ହନୁମାନଜୀଙ୍କ ମନ୍ଦିର ପ୍ରଭୃତି ଶୋଭା ପାଏ। ଗଡ଼ ଖୋର୍ଦ୍ଧାର ସମସ୍ତ ଗ୍ରାମବାସୀ ଯୁବକ ଗୋଷ୍ଠୀଙ୍କ ସହଯୋଗରେ ସମସ୍ତ ବ୍ୟବସ୍ଥା ସୁଚାରୁ ରୂପେ ପାଳନ କରାଯାଏ। नीलम्बुजश्यामलकोमलङ्गं सीता समारोपितवामभागं पाणं महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं। प्रभु रघुकुल शिरोमणि राजीव लोचन अयोध्या कुलमंडन दशरथ नंदन दाशरथी अहल्या तारण भरत वरद प्रभु नवदुर्वा दल कांतिकुल मर्यादा पुरुषोत्तम रघुनाथ चरणारविंदे आज को दीर्घ 24 वर्ष धरी अर्थात कहवा गले 24तम विश्वशांति महायज्ञ एठारे आरंभ हो सारी एवं ये खोर्धागढ़ एक ऐतिह्य परंपरा संस्कृति को एभली भाव में सजाई रखी जहाँफल कि समस्ते आपको अनुकरण करी एक महान पर्व एवं भगवान एक जन्मोत्सव भाव में पालित कर आसी। माँ बरुणी करुणींकर पाददेश माँ आदिशक्ति ग्रामदेवती पाद पद्म भगवान प्रभु रघुनाथ पूजा पाँच। ये दिव्य सिंहर पूर्वपुरुषानुक्रमे नरेंद्र पोखरी पाखे भगवान सदासदा पूजा पाँच। खाली से नुहे एठारे गोविंद देव रामचंद्र एवं राधामाधव कृष्ण जगन्नाथ एवं स्वर्ण यह हूँ एक खोर्धार ऐतिह्य बा परंपरा बा द्वितीय मंदिर मालिनी कहले कि अच्युत होना। ये हूँ जगन्नाथ संस्कृत एक परम धाम जहाँ वृंदावन एवं सबुठारे रही यार तार सब शाखा अवस्थापित हो सब बहुत पुराना कालू अर्थात राजा दिव्यसिंह देवंकर वंशानुक्रमिक एवं जिते से थे वंशक्रम थे यह से बहुत पुरातन प्राचीन भाव में मंदिर निर्माण होती। खोर्धारू प्रमोद महापात्र रिपोर्ट।